बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। माया सलाउद्दीन नवानी सीरिया सिंधी थॉट्स स्क्वायर रूट जी एक्सरसाइज 5.3 जा मोर 5 एग्जांपल्स तो पार्ट 2 है। 5 एग्जांपल्स असा गुजरियल मिसाल क्या से इन वीडियो के अंदर असी 5 एग्जांपल्स दिसंदा से इन वीडियो के अंदर मैं 1 बाय 1 साल न कंदम, मैं सिर्फ रीड कंदम मैं ता के हिंट दींदम। तमा कॉपी पेन खणी करे उनके हल कंदो, आंसर के उन जो जवाब दिसी करे पाण प्रैक्टिस कंदो। सोचो तो हलूं ता क्वेश्चन नंबर 6 जे तरफ। क्वेश्चन नंबर 6 है देयर आर 625 ट्रक्स, all these trucks are standing in a rows। ये सब बिठियन कतार में। there are as many rows as there are trucks in each row। चे तो एतरियूं कतारूं आहिनि जेतिरी हर कतार में ओतरी ट्रक्स बीठियूं आहिनि। फाइंड द नंबर ऑफ रोज एंड नंबर ऑफ ट्रक्स इन ईच रो। चे तो कतारनि जो भी तादाद मालूम कयो, ट्रक्स जो यानी ट्रकुनि जो भी तादाद मालूम कयो। सिंपली हिंट ॾियांव थो त इन्हनि ट्रकुनि जे तादाद खे तव्हां स्क्वायर रूट फाइंड कंदो। उहो रूट जेको जवाब आहे असांखे ख़बर आहे त स्क्वायर में जेतिरियूं कतारूं आहिनि ओतिरियूं ट्रकियूं हर कतार में बीहंदियूं। इहो हिसाब तव्हां पाण हल कंदो ऐं हिन एक्सरसाइज में सिर्फ मां रीड कंदुमि ऐं हिंट ॾींदुमि। हाणे हलूं था 7 नंबर क्वेश्चन जे तरफ़। हाणे क्वेश्चन नंबर 7 आहे अ ड्रिल टीचर अरेंज 1024 स्टूडेंट्स टू स्टैंड इन अ रो। हिकु जेको ड्रिल टीचर आहे या पीटी टीचर आहे उनखे 1024 शागिर्द कतारुनि में बीहारणा आहिनि। देयर आर एज मेनी रोज एज देयर आर स्टूडेंट्स इन ईच रो। उनखे ओतिरियूं कतारियूं ठाहिणियूं आहिनि जेतिरा हर कतार में ॿार हुजनि, यानी जेतिरा कतार में ॿार हूंदा ओतिरियूं उनखे कतारियूं ठाहिणियूं आहिनि उन जेको आहे उन ग्राउंड जे अंदरि। पोइ त चए हाउ मेनी नंबर ऑफ रोज, ऐं इहो वेरी सिंपल आहे। इन जो रूट कढंदासीं त लाइनियूं ख़बर पइजी वेंदी। जेतिरियूं लाइनियूं अथसि हर लाइन में ओतिरा ॿार हूंदा, छो त हे स्क्वायर रूट आहे। What is the number of students in each row? ऐं असांखे इहा बि ख़बर पइजी वेंदी त अगरि 1024 शागिर्द अथसि त केतिरियूं कतारूं ठाहींदो, केतिरा हर कतार में ॿार बीहारींदो। इन जो सिंगल सोल्यूशन आहे रूट, ऐं रूट कढंदो हल कंदो प्रैक्टिस भी कंदो त तव्हांखे सम्झ में अची वेंदो। 8 नंबर क्वेश्चन आहे उहो टेक्निकल आहे। कहिड़ो जेको मां तव्हांखे रेक्टेंगल जे पार्ट्स वारो पढ़ायो आहे हिन जी त तव्हां ज़रूरु प्रैक्टिस कंदो। हे मां न कराईंदुमि, तव्हां पाण कॉपी ते हल कंदो, छो त मां गुज़िरियल वीडियो में उन खां बि अॻी वीडियो में एग्जाम्पल में इहो सॼो मां सम्झाए चुको आहियां त कीअं तव्हांखे अगरि हिकिड़ो रेक्टेंगल मिले थो ऐं हुनजा 3 हिसा आहिनि त कीअं हुनजी माप मालूम कंदो। हाणे मां पढ़ां थो, तव्हां ज़रूरु कमेंट सेक्शन में जवाबु ॿुधाईंदो असांखे। द लेंथ ऑफ रेक्टेंगुलर फील्ड इज थ्राइस एज इट्स विड्थ। हिकु रेक्टेंगुलर फील्ड आहे यानी रेक्टेंगल वांगुरु हिकु धरती आहे, ज़मीन आहे, पर उहा उनजे विड्थ जे हिसाब सां 3 ते आहे। ठीक है, यानी उनकी विड्थ था तो उनके 3 हिस्सनि में उनके डिस्ट्रीब्यूट कंदा। वो तो चाहे इफ द एरिया ऑफ द फील्ड इज 995.9052 स्क्वायर मीटर्स। जेकॾहिं 995.9052 स्क्वायर मीटर उनकी पूरी एरिया है, फाइंड इट्स विड्थ एंड लेंथ। इन जो सोलो तरीक़ो कहिड़ो आहे पुट त तव्हां इन अंग खे 3 में डिवाइड कंदो, जेको जवाब ईंदो उहो हूंदो तव्हांजो स्क्वायर वारो। उन जो जॾहिं रूट कढंदो त उनखे तव्हांखे हिकिड़ी विड्थ ख़बर पइजी वेंदी। अहिड़े तरीक़े सां उन विड्थ खे जॾहिं 3 सां ज़र्ब कंदो त सॼी लेंथ ख़बर पइजी वेंदी। पोयों वीडियो ॾिसंदो त हीअ वीडियो सम्झ में ईंदव या हीअ प्रॉब्लम, ऐं तव्हां ज़रूरु ॾिसंदो, तव्हांजी प्रैक्टिस बि ज़रूरी आहे। हाणे 9 नंबर क्वेश्चन आहे फाइंड द लेंथ ऑफ अ बाउंड्री ऑफ अ स्क्वायर शेप्ड स्कूल हुज एरिया इज 3387.25 स्क्वायर मीटर। हिकु स्कूल जी जेका टोटल माप है उहा है 3387.24 स्क्वायर मीटर। ॿुधायो त इन जी लेंथ घणी। हाणे ड्रैग यानी हिकिड़ो पासो न, तव्हां हिन जो रूट कढंदव त उहो हुन जो जवाब छा हूंदो, हिकिड़ो पासो। हाणे 9 नंबर आहे। हाणे ही बि थोरो टेक्निकल आहे, थोरी हिंट ॾींदुमि, तव्हां हिनखे ज़रूरु सॉल्व कंदो। चए थो हिन शुगर फैक्ट्री 15,198 bags ऑफ शुगर आर टू बी अरेंज्ड। हिकु शुगर मिल में 15,198 बोरियूं पयूं आहिनि। चए थो इनटू द शेप ऑफ अ सॉलिड स्क्वायर बट इट फाउंड दैट 69 bags आर इन एक्सेस। चए थो त जॾहिं असां चऊं था सॉलिड स्क्वायर ठाहियूं, सॉलिड स्क्वायर छा खे चइबो आहे पुट, त अगरि हेॾो 4 आहिनि त तव्हांजा हेॾो बि 4 हुजनि, यानी 4 कतारूं आहिनि त हर कतार में 4 हुजनि, हिनखे चइबो सॉलिड स्क्वायर। हाणे हुन शुगर मिल खे जेको अंग असांखे मिलियल आहे 15,198 बोरियूं सॉलिड स्क्वायर में रखणियूं आहिनि, पर जॾहिं हुननि रखी ॾिठो त चवनि था त 69 बोरियूं वधियूं। हाउ मेनी बैग्स आर अरेंज्ड इन ईच रो। तव्हां सभ खां पहिरियां छा कंदव, जेके वधनि थियूं न उन्हनि खे कढो, छो त इहे वधनि थियूं, इहे वधी वियूं आहिनि न। तव्हां 69 बैग्स जॾहिं हुन अंग मां कट कंदो
बाक़ी जेको अंग मिले उन जो रूट कढो, सभु पूरियूं पइजी वेंदियूं। छो त हिन सम्झो त जवाब पाण ई ॾेई छॾियो आहे, त जवाब असांखे कहिड़ो ॾिनो अथई 69 वधनि थियूं माना उहे पूरियूं न आहिनि न, इन करे तव्हां वधियल कढो, बाक़ी नंबर जो स्क्वायर रूट कढंदो त तव्हांखे ख़बर पवंदी हर रो में घणियूं बोरियूं पयूं आहिनि। अलाह साईं तव्हां सभिनी खे सलामत रखंदो, ख़ुदा ताला तव्हांखे खोड़ सारनि कामयाबियुनि सां नवाज़ींदो, इंशाअल्लाह वॾे मक़ाम ते पुॼंदो। वरी मिलंदासीं नए वीडियो में नए टॉपिक सां गॾु, तेसिताईं गॾिजो सिंधी थाट सां। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह।